हेलो दोस्तों, वेलकम टू माय न्यू ब्लॉग। तो दोस्तों अत्यारे वाग्या से सवारना 8। तो सौने तो पहला गुड मॉर्निंग। तो मित्रों आज आपणे मारी पाछळ देखाय छे आपणे जमी रेवल करवानी छे ने तमने बतावुं अत्यारे ने सौथी पहला तो ई कहेवानुं के तमे अमारा विडियोमां पहली वखत आव्या होय तो अमारी चेनलने सब्सक्राइबर करवानुं भूलता नहीं मित्रों। मित्रों पहला तो आपणे आ ट्रेक्टरमां आपणे पहला पावडो जोड़वानो छे, जोड़ीने पछी आपणे रेवल कर दीए चालू। ने मित्रों आपणुं फाइनली अत्यारे ट्रेक्टरनी पाछळ पावडो लागी गयो छे, बतावुं तमने हूँ। तो मित्रों अत्यारे फाइनली आपणे पावडो जोती गयो छे। चलो आपणे करीए छीए हवे चालू। मित्रों अत्यारे वाग्या से बपोरना 12:15। तो आपणे घरे जमी आवीशुं ने કેટલું ઉતરી જમીન ને કેટલું શું છે તમને બતાવું। તો મિત્રો જે ઓલે પણ જે ખાડો હતો એ ખાડો અડધો ફૂટ હતો એ અત્યારે ઘણો ખરો આપણે લેવલ થઈ ગયો છે, તમને બતાવું ઝૂમ કરીને। જો મિત્રો જે ઓલે પણ દેખાય અમારા આંગળીની સીધમાં ત્યાં ખાડો હતો એ ખાડો આપણે કમ્પ્લીટ થઈ ગયો છે, કેમ કે ચોમાસું આવે એટલે કોઈ જાતનું પાણીથી કોઈ ભી થાય, કાંઈ પાળા બાળા તોડવાનું કોઈ ભી काई टेन्शन ज नहीं ने तमे जोई शको छो। हवे अत्यारे आपणे बपोर खेड आवीने एटले आने रेविस पावडो एटले के आम रेविस पावडो एटले ऊंधो पावडो मारीने आ पाळा बाळा बधुं फोड़ी नाखवानुं छे। एटलुं कम्प्लीट थयुं छे। जे आ बधा पाळा छे एने फोड़वाना छे। त्यारे आपणे अहींया पूज्या छीए ने आटલું અત્યારે આપણે બાકી છે તે આપણે બપોર ખેડ આવીને બપોરે 2 વાગે 2-2:30 વાગે આવીને આપણે બધું કમ્પ્લીટ કરવાનું છે। ચલો મળીએ છીએ આપણે બપોરે 2:30 વાગે। હેલો ગાઈઝ, આપણે અત્યારે ધૂળનું કામકાજ પૂરું થઈ ગયું છે ને હવે આપણે પાવડો રિવીસ મારવાનો છે, કેમ કે જે પાળા જે થયા હોય એ પાળા આપણે ભૂંહવાના છે। તમને હું બતાવી દઉં। તમે મિત્રો જુઓ, आ जे पाळा थया होय तेने आपणे रेविस पावडाथी भूंहवाना छे એટલે થોડું ખારું લાગે, બીજું તો શું હોય એમાં। તમે જો અત્યારે વાગ્યા છે 5 વાગ્યા છે એટલે આપણે અત્યારે આ કામકાજ બધું ધૂળનું પૂરું થઈ ગયું છે, ખાલી પાળા જ બાકી છે। તમે જુઓ मित्रों हवे आपणुं हाकोनुं कम्प्लीट थई गयुं छे। तमे जुओ रेवल हो 1 नंबर, पाळा बाळा बधुं फोळाई गयुं छे।